जय जोहार संगवारी हो, मैं परमेश्वर छुरा, आप मन के हमर चैनल मन छत्तीसगढ़ी में स्वागत है। और आज हमन फिर से आ गए हन दिगोरी। आज शिव महापुराण के आज पहला दिन है और पंडित प्रदीप मिश्रा जी हा अभी स्टेज में पहुंच गए हैं। तो आप मन ला अभी हमन अपन वीडियो में पंडित मिश्रा जी से रूबरू कराबो और यहाँ के भीड़ भाड़ ला देखाबो कि आज यहाँ कितना पब्लिक जुटे हुए है महाशिव पुराण ला सुने बर। त आप मन हमर वीडियो में बने रहो। ये दिगोरी मेन रोड हरे संगवारी हो, आप मन देख सकत हो यहाँ कितना भीड़ है और सब्बे तरफ पार्किंग रखाय है। यहाँ बाइक के पार्किंग है, यहाँ जगह भी नहीं है। बहुत भीड़, बहुत भारी संख्या में यहाँ लोग मन पहुँचे हैं और ये हमन गेट के तरफ आगे बढ़त हन। आप मन देख सकत हो यहाँ बहुत भीड़ है और पुलिस के व्यवस्था बहुत भारी है यहाँ। और ये आगे ना हमन सामने गेट में, और यहाँ भी बहुत भीड़ है। आए जाए के रास्ता ह भीड़ हो गए है। टीका लगइया मन खड़े हैं संगवारी हो गेट के पास में, आप मन तिलक लगवा सकते हो यहाँ। सामने के पंडाल के सामने के सीन है संगवारी हो, ये एलईडी लगे है और यहाँ सब झन बाहर में बैठे हैं, एलईडी ल देखत हे। और एमे पंडित प्रदीप मिश्रा जी भी हा आ गए हैं और अपन स्थान में है, भजन चालू है। और ये श्रद्धालु मन ला देखो कि ये मन धूप में नीचे में बैठे हैं, सामने में मन ला जगह नहीं मिले था। यहाँ सब झन बाहर में बैठ के भी देखत हे संगवारी हो दूर से। यहाँ इतना लोग भीड़ है कि सब दूर से बैठ के देखत हे। पंडाल में जगह नहीं मिले, तेन मन आए कॉर्नर में छाँव है, तिहाँ बैठ के देखत हे। ऐसे भीड़ है संगवारी हो, आप मन देख सकत हो यहाँ के भीड़ हवे, पंडाल पूरा फुल है और भगवान के कृपा से यहाँ धूप कम होए है, अभी ज्यादा धूप नहीं है, टेम्परेचर थोड़ा ठंडा है अभी। ये पंडाल के बाहर के सीन हरे संगवारी हो, यहाँ सब बाहर में भी खड़े हैं और ये तरफ छाँव में लोग ह बैठे हैं पेड़ के नीचे में, दुरिहा दुरिहा तक के, जहाँ से दिखत नहीं है, सिर्फ सुनाई भी देते, वहाँ से लोग मन बैठ के देखत हे। ये सब श्रद्धालु मन बैठे हावे नीचे में, खैर बैठे बर दरी नहीं है, तभो ले इमन ऐसने खर्रा में बैठ गए हैं। ये खाना के पंडाल हरे संगवारी हो, यहाँ सब झन अभी सेवा देत हे। कुछ ही बेरा में यहाँ महापुराण खत्म होए के बाद में यहाँ खाना चालू हो जाही। कथा समाप्ति के बाद खाली स्पेस में खाना बंटथे और यहीं खाथे सब झन संगवारी हो। ये अंदर सब्जी उब्जी सुधारे के काम चालू है संगवारी हो। यहाँ सब झन सेवा देवत हे और मिल के काम करत हे यहाँ। ये सब सब्जी सुधारत हे बाई मन ह, और रोटी वोटी के भी, लोई वोई के भी काम है ये पंडाल में। ये आलू हरे, आलू अभी कटिंग चालू है सब्जी बने के। यहाँ खाना बनत हे, चावल बनत हे संगवारी हो। यहाँ कोहड़ा के सब्जी रखा है, कोहड़ा कटिंग होके, और यहाँ सब चालू है प्रोसेस खाना बने के। ये भर भर के खाना बनत हे, आधा खाना बन गया और आधा बनत हे अभी, और कथा खत्म होए के बाद ये पूरा बन जाही, वहीं फिर खाना चालू होही पंडाल में। झगड़ा होथे संगवारी हो, भीड़ भाड़ लगे हे। ये गेट में पास के भीड़ है लगथे अंदर जाए बर। लाइन लगवात हे इमन ह, इमन घाई करत हे अंदर जाए बर। ये यहाँ से पास चालू है। और धीरे धीरे सब अंदर जात हे, पास वाले मन ह। जेठानी जेठानी सब एक साथ बैठकर भोजन करते हैं। अभी भी आना जाना चालू है संगवारी हो यहाँ। एक साथ बैठकर भोजन अभी भी लोग यहाँ आते थे और बाहर बाहर में बैठ के देखत हे। पूरा घर, पूरा परिवार। जो आदत तो ये यहाँ पंडाल के भीड़ हरे। यहाँ पूरा लाखों में संख्या में हवे लोग ह। ये अपन महाराज के आसन हरे, अपन एलईडी से देखात हे। सामने में जाए के अपन ला नहीं मिलिस मौका, रास्ता नहीं है अभी अंदर घुसे के। पास बिना जान नहीं देत हे। वो तीन बार होते हैं। कितनी बार होते हैं? शिव के जो भक्त होते हैं, वो तीन बार होते हैं। पहला, ये एलईडी के नजारा है संगवारी हो। आप मन देख सकत हो, अभी एलईडी में महाराज जी बैठे हवे सीधा में। त संगवारी हो, आज के वीडियो ला हमन यही समाप्त करत हन और कल भी हमन आ सकत हन यहाँ और हो सके हमन पंडित प्रदीप मिश्रा जी के सामने से वीडियो आप मन ला दिखाबो और यही कोशिश करबो कि आप मन हमर वीडियो में बने रहो और आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही त हमर चैनल ला जरूर सब्सक्राइब करू और बेल आइकन ला भी दबा दू। जय जोहार संगवारी हो।